मैं यूट्यूब फैमिली को प्रणाम करती हूँ। मैं एक राम पे चल रही हूँ। विवाह गाना सुनाने कैसा लगेगा कमेंट करके बताइएगा। कहवा में उपजेला यागर चंदन, कहवा लहलरी पान, कहवा में उपजेला यागर चंदन, कहवा लहलरी पान, कहवा ही जनमेली शीतली रानी हो, कहवा जनम श्री राम, कहवा ही जनमेली बेटी हो शीतली रानी, कहवा जनमल श्री राम, गोकुल में उपजेला यागर चंदन, मथुरा में लहलरी पान, गोकुल में उपजेला यागर चंदन, मथुरा में लहलरी पान, जनकपुर में जनमेली रानी शीतली देई, अवधपुर में जन्म श्री राम, अवधपुर में जन्म श्री राम, केतु खातिर उपजेला यागर चंदन, केतु खातिर लहलरे पान, केतु खातिर उपजेला यागर चंदन, केतु खातिर लहलरी पान, केतु खातिर जनमेली रानी शीतली देई, केतु खातिर जन्म श्री राम, लीलरा खातिर उपजे यागर चंदन, मुख खातिर लहलरे पान, लीलरा लगावे खातिर यागर चंदन, मुख खातिर लहलरी पान, रानी खातिर जनमेली शीतली बेटी हुआ हो, राम रानी खातिर जन्म श्री राम, रानी खातिर जनमेली शीतली बेटी हुआ हो, रानी खातिर जन्म श्री राम।